अस्सलामुअलैकुम दोस्तों, जीअं त असां अॼु डिस्कस कंदासीं एंजाइम जे बारे में त एंजाइम छा आहे। त एंजाइम हिकिड़ा बायोकैटलिस्ट आहिनि जेके स्पीड अप कराईंदा आहिनि कंहिं बि केमिकल रिएक्शन खे विदिन लिविंग बॉडी। त हाणे कैटलिस्ट छा आहे? कैटलिस्ट मां मुराद उहो सबस्टेंस या उहा शइ जेका कंहिं बि केमिकल रिएक्शन खे तमामु क्विकली परफॉर्म कराए त हुनखे चइबो आहे कैटलिस्ट। हाणे एंजाइम जेके आहिनि असांजी सेल में जेके बि मेटाबॉलिक एक्टिविटीज़ थींदियूं आहिनि उन्हनि सभिनि खे परफॉर्म कराईंदो आहे। उन सां गॾोगॾु जेके मॉलिक्यूल्स आहिनि जीअं असांजा मैक्रो मॉलिक्यूल्स थी विया, प्रोटीन, कार्बोहाइड्रेट, फैट्स, इन्हनि सभिनि खे ब्रेक डाउन कंदो आहे ऐं एनर्जी जनरेट कंदो आहे। इंसाननि में कुझु अहिड़ियूं डिज़ीज़िस आहिनि जेके एंजाइम जी डिफिशियंसी जे करे प्रोड्यूस थींदियूं आहिनि ऐं ट्रांसफ़र थींदियूं आहिनि पेरेंट्स मां ऑफ स्प्रिंग में, जीअं फिनाइल कीटोन यूरिया थी वई ऐं अल्बिनिज़म थी वई। हाणे असां चऊं था एंजाइम जी कंपोजिशन ते, त एंजाइम जी कंपोजिशन छा जी आहे? त बेसिकली जेके एंजाइम्स हूंदा आहिनि उहे प्रोटीनियस इन नेचर हूंदा आहिनि, पर 90s 80s में कुझु न्यूक्लिक एसिड जा अहिड़ा मॉलिक्यूल लधा विया जेके कैटालाइटिक एक्टिविटी परफॉर्म करनि पिया, उन्हनि खे राइबोज़ाइम्स चयो वेंदो आहे। हाणे जेका बेसिक चेन आहे या बेसिक जेका स्ट्रक्चर आहे एंजाइम जी, त उहा प्रोटीन ते बेस कंदी आहे। त केतिरियूं ई पॉलीपेप्टाइड चेन्स मतिलबु त अमाइनो एसिड मिली करे पॉलीपेप्टाइड चेन ठाहींदा आहिनि ऐं उहे पॉलीपेप्टाइड चेन्स मिली करे एंजाइम जी फॉर्मेशन कंदियूं आहिनि। त हाणे जेके पॉलीपेप्टाइड्स जेका अमाइनो एसिड्स आहिनि, अमाइनो एसिड जी जेका सीक्वेंस आहे उहा एंजाइम जी करेक्टरिस्टिक खे स्पेसिफाई कंदी आहे। ऐं जेका प्रोटीन जी फोल्डिंग आहे, जीअं असां पढ़ियो आहे, स्टडी कई आहे, त प्रोटीन जूं जेके आहिनि त 4 फोल्डिंग्स हूंदियूं आहिनि। हिकिड़ी प्राइमरी स्ट्रक्चर हूंदी आहे, हिकिड़ी सेकेंडरी स्ट्रक्चर हूंदी आहे, हिकिड़ी टर्शियरी हूंदी आहे ऐं हिकिड़ी क्वाटरनरी हूंदी आहे। त उहे जेके फोल्डिंग्स आहिनि उहे एंजाइम जी स्पेसिफिसिटी खे डिफाइन कंदियूं आहिनि, त हीअ एंजाइम हिन जॻह ते पंहिंजो एक्शन परफॉर्म कंदी। त हाणे कंपोजिशन जे हिसाब सां एंजाइम जा जेके आहिनि त 2 टाइप्स आहिनि। हिकिड़े खे असां चवंदा आहियूं सिंपल एंजाइम या प्रोटोज़ाइम्स ऐं ॿिए खे चवंदा आहियूं कॉन्जुगेटेड एंजाइम्स। त हाणे जेके सिंपल एंजाइम्स आहिनि उहे सिंपली प्रोटीन कंटेन कंदा आहिनि, उन्हनि में सिर्फ़ु प्रोटीन मौजूदु हूंदो आहे। पर जेके कॉन्जुगेटेड एंजाइम्स आहिनि उन्हनि में 2 पार्ट्स हूंदा आहिनि। हिकिड़ो प्रोटीन पार्ट हूंदो आहे जंहिंखे असां एपोएंजाइम चवंदा आहियूं ऐं ॿियो नॉन प्रोटीन पार्ट हूंदो आहे जंहिंखे असां प्रोस्थेटिक ग्रुप चवंदा आहियूं। वरी जेके कॉन्जुगेटेड एंजाइम्स आहिनि उहे फर्दर डिवाइड थियल आहिनि 2 टाइप्स में। त हिकिड़ी उहे कॉन्जुगेटेड एंजाइम जंहिंमें प्रोस्थेटिक ग्रुप इनऑर्गेनिक आयन्स हुजनि, जीअं मैग्नीशियम थी वियो या कैल्शियम थी वियो, त इन्हनि खे असां चवंदा आहियूं कोफैक्टर। ऐं ॿियूं वरी उहे कॉन्जुगेटेड एंजाइम जंहिंमें प्रोस्थेटिक ग्रुप ऑर्गेनिक कंपाउंड्स थी विया, जीअं ATP या NAD थी वियो, त उन्हनि खे असां चवंदा आहियूं कोएंजाइम्स। त हाणे वरी वर्क जे हिसाब सां त एंजाइम जेको पंहिंजी वर्क परफॉर्म कंदा आहिनि उन जे हिसाब सां एंजाइम जा 2 टाइप आहिनि। हिकिड़ो एंडो एंजाइम, ॿियो एक्ज़ो एंजाइम। त एंडो एंजाइम मतिलबु उहे एंजाइम जेके जंहिं सेल में प्रोड्यूस थियनि ऐं उते ई पंहिंजो वर्क परफॉर्म कनि, त उनखे एंडो एंजाइम चयो वेंदो। ऐं एक्ज़ो एंजाइम मतिलबु त एक्स्ट्रा सेल्युलर एंजाइम जेके प्रोड्यूस त हिकिड़े सेल में थियनि पर पंहिंजो जेको वर्क आहे वञी करे ॿी जॻह ते परफॉर्म कनि, त उन्हनि खे चइबो आहे एक्ज़ो एंजाइम। थैंक यू दोस्तों, प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, शेयर कयो ऐं जेकॾहिं तव्हांखे वीडियो सुठी लॻे थी या जेकॾहिं तव्हांजो कोई बि सुवाल आहे त ॿराए महिरबानी कमेंट सेक्शन में कमेंट ज़रूरु कयो।